यार मंगरुआ नहीं के लोग घर के काम पूरा पड़ल बा और साला भागल फिरता। साला घर के काम पड़ल रहता आ साला मंगरुआ जौन बा घर से भागल रहता। इतना नालायक हो गल बा, इतना देहचोर हो गल बा कि पते नहीं के चलत। साफ अब की बार पूरा मकई मरा गल बा, पूरा एकदम घाटा जाता। ए गलू कहाँ से आवा तोरो भाई? मकई में से आत नहीं, मकई देख के पूरा मकई मरा गल बा। ठीक बा, तू तो मकइयो में चल जाता रहो, लेकिन एगो हमारा घर में नालायक मंगरुआ बा। तू साला घर से काम छोड़ के, घर के काम छोड़ के साला भागल रहता हूँ। घर के काम एको गो नहीं के करत। का बताई तारा के हम मंगरुआ के तू देखला का? भाई मंगरुआ तो हम ना देखनी। हाँ याद है एगो बुढ़वा हम संगे गाड़ी से गइल। अच्छा केने गइल देखलो? देखनी नहीं तो आइल हनी। चलो पता लगाओ जाओ कहाँ गइल बा साला। ठीक बा, चलो देखल जाओ। ठीक बा। अरे का छोटे मंगरुआ का तू देखला हो भाई? हाँ भाई वो देखा गाड़ी धोता हूँ नहीं था। केने धोता गाड़ी हो? नदी के पासवा में। नदी के पास में? हाँ साला घरे के काम बा, यहाँ मकई साला पूरा खराब हो गए फसल। और उ साला घर के काम करत नहीं खे, आ गाड़ी पर बैठ के साला खाली घूमते रहता। वो खाली ऐश करता। वो चलो तो चलो बताएगा बाबू, इतना काम छोड़ हो गल बा जाना का जवाब नहीं खे। ठीक बा। परवा के हई का करता, ई घर के काम छोड़ के ई दूसरा के काम करता। रे मंगरुआ ते का करत रिस रे? का भेल ते कहत रिस का भइल? साला घर के काम नहीं करत रिस, माल जाल वही पड़ल बा भूखे मरता। आ ते साला यहाँ आके दूसरा के गाड़ी धोत रिस, आ घर के काम ते करते नहीं की। का करी भैया ता कहत नहीं गाड़ी खरीद तो तू दे तो नहीं तो न करे के पड़ी हमरा। धोए नहीं गाड़ी मिलेला चलाएगी। ई भाई बड़ा तू कसाई बड़ा, तू भाई ना। तू जा यहाँ से जा, हम गुलामी करम, दूसरों की गुलामी करम। तू जा जा तू जा, हमर कोई ना हो जा। देख छोटे मंगरुआ के बड़का भाई खाली काम करला, उ सारा दूध चोर खाली घूमेला। कितना जिम्मेदारी बा ओकर बड़का भाई बते ही बताओ। कहते भाई ओकर बड़का भाई बेचारा बहुत काम करेला। हमी सन के तो बड़ भाई सुतर रहलन सो, हमी सन के खटनी सो। मंगरुआ के जगह पर हमी सन के रहती सो ता चला राज भोगती सो हमी सन की। ठीक कहा तरी भाई, ऐसा हमनी के जिंदगी में इतना हमार मकई देखे के पड़ी, इतना तोर माल जाल देखे के पड़ी। सही कहत है, ओकरे जिंदगी बा। का ओकर जिंदगी बा? दूसरा के काम करे के बा, अपन काम करही के नहीं खे। आ दूसरा के खाली गाड़ी धोत रहता, दिन भर गाड़ी चला के मिल जाता। वही में के बुढ़वा ड्राइवर बा वो पुटिया ले बा ओकरा के। हमरा के आज तो कोई अपन गाड़ी छुए के नहीं के देले। आ उ टकला ओकर काम कर देला मंगरुआ, ओकरा के गाड़ी धो देला ओकर त गाड़ी चला के दे देता। चल घरे चल चल जा जन करो कर लियो, जा ना जन हम गुलामी करें। जा जन होई न हमर उखाड़ लियो। जा हमार भैया के बहका के ते लेके चल आवत रहीस, ओकरा से हई चटाई धोवत रहीस, गाड़ी धोवत रहीस। आ तोरा बुझात नहीं के कि हमरो घरे काम बा? यार भाई का धोता के सीखता हमरा के दी? खाली धोइबे करेला के स्टीयरिंगो देवेलो। नी स्टीयरिंग देवी हरामी ड्राइवर लाई सरवा यार, ता हरामी ड्राइवर हम देखबे ना करी। भइयो के बहका देले बा। ऐसा रंगदारी वाला बात बोलत है। देखला ओई जा ड्राइवर बा का लेल बा बहुत रे गलू साला आवे के नामे नहीं खेले। तर जंतर पढ़ैले बा के ओकर दिमागे घूम गइल बा। घर के काम ओकर करे के मन नहीं करत, आ ड्राइवरवा के खाली काम करता। उ तो ओकरा के धो के पहले धोवा बढ़िया। काम चोर हो गेल बा एक नंबर के। उ कोनो काम करत नहीं के तार घर के, आखिर में तार घर के कोनो काम करत नहीं के तो ओकरा से तार कोनो फायदा बा? पकड़ के धो के बेवत दो चाहे बिलगा दो। बात सही कहता भाई। सही कहता सरवा के ओकरा के मारे लतियाए में मुकियाए में लाते मुंह के घिसे से लेके आवत। अरे
उतर गाड़ी पर से। उतर ना हम गाड़ी में गुलामी करें ना ना अरे मुझसे चल ना तब हाथ उठाई रहते ले घर का काम नहीं छो तू ऐसी करत रहो का देला दूसरा काम करत रहो तू का देला हमरा की का देला बोला ना देला पैसा खाना के देला तोर बाप देलो हां बाप देला तू लार के भाई वो काची के भाई को कैसे होते हां काची के भाई देला का रुपया खर्चा देला का घर चलावेला का तू का हुआ तू जा मीज भुला गल बड़ी इसके बड़ भाई से बात करे के बाद जा तू कोना कोई जा जब काम कर गाड़ी भेज चला तारा की चल तारा रे ड्राइवर तोरा के हम फोड़ देम हम आज के बाद से हमारे भाई के ते बुला लेलिस बाका लेलिस अपना चक्कर में तो हमरा से बुरा कोई ना होई समझिए भाई के समझा लिए कब हमरा गाड़ी पर ना आई तो फिर उ समझिए तेहू समझ जाइए का करे हम के दोनों भाई के न एक संगे दू हाथ से कूटे बुझ जाइए सब आज का दिन मंगरुआ अपन बड़का भाई से झगड़ा कर दे तो आ कहता तू हमरा के का करे ले ओकरा से कहता के पैसा देला हमरा के भाई सही कहत रन के हमारे एगो बात याद आई बोला बात में ठीक कहले रहे कि एगो धोबी रहे ना घर के भइल ना घाट के भइल मंगरुआ के उहे हाल बा एकरा पर हमर शायरी याद आ गई अंदर कौन ना काम के ना काज के दुश्मन अनाज के ओकर भईवा करा के बेलगा देती तो ठीक रही हमारे साथ। हां भाई आज तो पैसा मांगता कल कही कि जमीनो दो आ काम करे के ठीक है ना